श्री कृष्ण भगवान कुबेर भंडारी को साथ में रुक्मणी को लेके आए, रथ में जगमग जगमग हो रही। श्री कृष्ण भगवान को देख के नरसी खुश होया और जल्दी जल्दी नहाए धोए, तिलक छापे करे और अपने वो ढोलक चिमटा बाजे उठा लिए और हरि कीर्तन में मगन हो गए। आगे आगे नाचते कूदते नरसी और साथ में मोड़ा बाई जा रहे, पाछे पाछे रथ जा रहा है। उधर कीचड़ कोठे पर देखण लागी, आस लगी थी घड़ी घड़ी, और मेरा भाती आया कोन्या, वा हरनंदी देखे खड़ी खड़ी। पाटड़े पे खड़ी खड़ी हरनंदी इंतजार कर रही। और उधर जब एक चतुर सी बूढ़ी सी लुगाई ने जाके कही, री हरनंदी, वो काल कौन आया था? वा कही, मेरे पिताजी। और इब कौन आया है? वो रथ में जगमग जगमग हो रही, एक सुथरी सी परी ले रहा, एक साथ में एक और भंडारी रथ में लेके बैठा और सारा रथ सामान ते भरया और इतना सुथरा रस देखण जोग्या। एक बार नजर हटाए ते ना हटती। हरनंदी समझ गई कि मेरे बाबुल ने जो कहा था वो सच हो गया। आरती का थाल सजा लिया और दरवाजे पर खड़ी होगी और भगवान श्री कृष्ण का गुणगान करते हुए जा रहे हैं। नरसी जी साथ में साधु संत क्या। हरे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। ओ हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। राधे कृष्णा, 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 राधे कृष्णा। ए रुक्मणी। हेलो। के बात है ठाकुर जी? मेरे भगत कितने दीवाने हो रहे हैं। यो मेरे नाम पर सब कुछ कुर्बान करे बैठे हैं। बात का सारा सामान देना है। सारा? हाँ। मैं तन्नै चाहूँ हूँ कि जो मनसा मल ने जो सामान लिख्या है, हाँ, उसते 100 गुणा करके ज्यादा दे। ज्यादा? हाँ। देख, मर्दां का सामान तो मैं छांट के ले आया हूँ कत्ती। कोई कमी नहीं निकाल सकता मेरे लाए हुए सामान में। और म्हारे डिपार्टमेंट की जिम्मेदारी मेरी। और तेरे डिपार्टमेंट की जिम्मेदारी तेरी है। बिल्कुल है। हरनंदी की देवरानी जिठानी अगड़ पड़ोसन और सास और ननद का तो कति मुंह भर दे। चिंता मत ना करे। कदी कब्जी बैठा दे। सबका हिसाब चुकता करके जाऊंगी। हाँ। कन्हैया जी कैसे बात कर रहे हैं, सुनने लायक रागनी। हेलो। एक बात तो बता। हाँ। तू भात देण ताई आया है कि इन्नै फाकी खवाण ताई आया है? नहीं, तन्नै के बेरा? इसा है? मन्नै बेरा है। ये घणे मजाक करने की जरूरत ना, तेरा हक ना बनता, वो मैं आप संभाल लूंगी। मन्नै बेरा है, मेरे नाम का दीवाना होकर के, मेरे नाम की भक्ति में मस्त मगन होकर के आज मेरे भगत ने मेरे कारण कितनी कितनी बातें सुनी तो हैं। तू करतूत तो इसी करे है, तू पहले क्यों नहीं मदद कर दे? तू इसा टेम आण क्यों देवे है भगत ताईं? हैं? तू इसा मौका देवे क्यों है? अच्छा। अक उसने सुननी पड़े। यानी खेत में गेहूं ही गेर दूं? तो डायरेक्ट ही गेर दे बोरी। डायरेक्ट सरसों की बोरी गेर दूं। ना बोणी पड़े, ना बाणी पड़े, ना काटणी पड़े, ना लिकाड़नी पड़े। ले बता। और क्या? तेरे हाथ में तो सब कुछ है। हाँ, तू भी तो सीधी सीधी रोटी दे ना मन्नै लिकाड़ के। तो सीधी सीधी रोटी बनाऊं मैं? मैं कित समोसे बनाऊं तेरे पे? और लगे हरनंदी का भात भरण नंद लाल। कृष्ण भगवान रथ को लेकर के जब दरवाजे पर पहुंचे तो हरनंदी ने वो आरती का थाल। कन्हैया, एक बात बताया, दूर दूर तक भीड़ है। हाँ। इसका कारण बता सके मन्ने? इसका कारण यो है कि जितने भी लोग आए हैं ना, थाने सबने भात पहराना पड़ेगा। ये सब एक दूसरे के कान में के बात करे हैं? ये कानाफूसी करे हैं। क्यों? यूं करे हैं कि काल तो पूरे नगर में शोर हो रहा था कि हरनंदी का बाप बाबा जी, हरनंदी का बाप भिखारी, हाँ, हाँ। हरनंदी का बाप मोडे ने साथ लेके आया, कोई घर कुणबे का चाचा ताऊ नहीं लेके आया। यो आज आया तो आया कौन है? अच्छा, इन्हें बेरा कोनी होगा। इन्हें बेरा कोनी है। तो बता देनी चाहिए थी तन्ने, के बेरा, फिर म्हारा और बढ़िया स्वागत करते ही। अच्छा। हम स्वागत कराण खातर आ रहे हैं यहाँ। देखी भाई, मान ले रिश्तेदारी में आए हैं, हम रिश्तेदार बन के आए हैं। सुने, रिश्तेदारनी जिस काम के लिए आई है वो काम कर। ऐसा है। और फिर तन्ने देख लड्डू खवाऊंगा, बढ़िया गुलाब जामुन खिलवाऊंगा, सफेद रसगुल्ले भी हैं और आलू का झोल और पूरी भी है। अच्छा। हाँ, पाछे पहले भात दे और फिर खा। अच्छा, पहले भात देऊं? हाँ। और जब ये कुछ खाण ने देंगे? जो भाती का फर्ज होता, पहले वो काम कर। अच्छा, चलो कोई बात नहीं, पहले फर्ज ही पूरा कर देंगे। हाँ, कर फर्ज पूरा। ओ भारी होगी भीड़ वहां पे, ओ। भारी होगी भीड़ यहाँ पे, जिकरा है नर नारी का। बोले के बाबा जी भात भर गयो, बोदा भाग बेचारी का। किया आरता हरनंदी ने, किया आरता हरनंदी ने, नरसी छोड़ मुरारी का। किया आरता हरनंदी ने, नरसी छोड़ मुरारी का। और सबते पहले, सबते पहले हरनंदी को, सबते पहले हरनंदी को हाँ। दखना चीर उढ़ाया था। अरे हीरे मोती दिए भात में, हाय हाय। अरे हीरे मोती दिए भात में, वो थाल छलकता आया था। हाय हाय। अरे रथ में देख हाथ श्याम ने मनसा सेठ बुलाया था। हे रथ में देख हाथ श्याम ने मनसा सेठ बुलाया था। अरे जो सामान लिखा चिट्ठी में हो। अरे जो सामान लिखा चिट्ठी में, ले संभाल रे लगे हरनंदी का भात भरण, नंदलाल रे लगे हरनंदी का भात भरण, नंदलाल। कि सबसे पहले हरनंदी को दखनी चीर उढ़ाया था। हरनंदी को दखनी चीर उढ़ा दिया। हरनंदी ने जो आरते का थाल था, जिससे आरता किया, उसमें हीरे मोती इतने दिए कि थाल ठाडा भर दिया। और भर के थाल बराबर में मनसा सेठ खड़्या। कन्हैया ने रथ में ते हाथ लिकाड़्या और मनसा सेठ का कॉलर पकड़्या और घसीट कर खींच कर रथ में घेर लिया। अरे भात की जो सामान की चिट्ठी जो मनसा सेठ ने नाई के हाथों नरसी के पास पहुंचाई, वह चिट्ठी हाथ में पकड़ा दी, यो पकड़ यो चिट्ठा और बोल, तन्ने के के सामान लिख्या, तन्ने शर्म नहीं आई? अरे मेरे नाम का दीवाना मेरा फकीर, ये संत नरसी, तन्ने न्यू नी बेरा कि ये कौन सी हालत में था और तूने इतनी बड़ी चिट्ठी, इतना बड़ा पत्र लिख के और इसे दे दिया, इसके जी ते पूछ इस पे के बन रही, लेकिन तूने तो जो करया, जो करया, लेकिन अपना सामान ले। साथियों, क्या क्या सामान दे रहे हैं श्री कृष्ण कन्हैया हाथ में और क्या क्या लिखा था, आइए सुनते हैं। ओ रामा देवती नरसी की, ओ, ओ रामा देवती नरसी की, शादी का सब सिंगार दिया। बिछवे बाली अजब निराली, गहना करके प्यार दिया। कणी मणि की भेंट दई, मनसा का पाणी तार दिया। ए कणी मणि की भेंट दई, मनसा का पाणी तार दिया। अरे गोला मिश्री गोला मिश्री दाख छुआरे, हाय हाय। गोला मिश्री दाख छुआरे, सब 25 मण तोल दिए। गुड़ शक्कर, गुड़ शक्कर और खांड करारी के अलग पिटारे खोल दिए। अरे काजू और, काजू और अखरोट संभालो, जो मनसा तनै बोल दिए। काजू और अखरोट संभालो, जो मनसा तनै बोल दिए। 25 मन मेहंदी ले लो। बैरी मनसा सेठ ने मेहंदी भी 25 मन लिखी, 25 मन। हाँ, तो परिवार बड़ा होगा अगले का। सिदरावली और कापड़ीवास और पड़ासोली और सारे गांवों में बंटवा दो। अरे, बड़ा भाईचारा होगा तो मेहंदी भी घणी लागेगी ना। हाँ, भाईचारा बहुत बड़ा। हाँ। अरे 25 मन मेहंदी ले लो रे, 25 मन मेहंदी ले लो रे, जाना से तत्काल रे, लगे हरनंदी का भात भरण, नंदलाल रे, लगे हरनंदी का भात भरण, नंदलाल। कन्हैया, एक बात बता। हाँ, रुक्मणी। यो नरसी सेठ ने हाँ। जो सामान लिख्या, हाँ। भात में मंगवाण तई। ये सामान ना लिख्या। यो भात मंगवाया है कि उसने अपना टोटा लिकाड़न का जुगाड़ करया है? हाँ, यो कहीं जो ना यो तो असली बात। जो मनसामल है, यो जो मनसामल सेठ है, हाँ। हरनंदी का ससुर। हाँ। इसने यो जो भात का सामान चिट्ठी में लिख्या, हाँ। इसने यो भात का सामान मंगवाया या फिर इसका कुछ टोटा वोटा कुछ कर्जा वर्जा तो इसका करना था? मकसद तो ये था कि हरनंदी बड़े हौसले के साथ रहा करती। अरे ना तो देखे, जो भाती का फर्ज होया करे इतना तो वो नरसी भी कर सके था। हरनंदी जो बड़े हौसले से रहा करती, बड़ा बोलबाला था। यो हरनंदी की बेइज्जती करण खातर, हरनंदी का मुंह बंद करण खातर या मनसा सेठ ने या कदम उठाया कि इसका बाप हो गया फकीर, इतनी बड़ी चिट्ठी लिख दे कि ना चिट्ठी ने पढ़ेगा, और पढ़ेगा तो इस चिट्ठी का एक भी सामान नहीं ला पाएगा। एक बात मन्ने और बता दे कन्हैया। हाँ। अक जब कोई भी बेटी अपने मायके ने छोड़ के आवे है, हाँ। अपनी ससुराल में, हाँ। जो उसके सास ससुर हो हैं, हाँ। वो धर्म के माता पिता हो हैं। बिल्कुल होते हैं। तो के उनने इस तरह का व्यवहार करना चाहिए? नहीं करना चाहिए। फिर मनसामल ने क्यों करया? क्योंकि भाती लाख का भी भाती होता है, करोड़ रुपए देने वाला भी भाती होता है और मान और सम्मान से थाली में 1 रुपए देने वाला भी भाती होता है। भाती कभी कीमत का और पैसे वाला भाती नहीं होता। रुक्मणी, भाती तो भाव का होया करे। जो सोना लिखवाया है ना पर्ची में, हाँ। इसको थोड़ा सा हाथ लगवा दिए, इन्हें कह दे, और जो तीळ त्याळ है उन मैं संभलवा दूंगी। देखो कि गोला, मिश्री, दाख, छुआरे सब 25 मन तोल दिए, गुड़, शक्कर और खांड करारी के अलग पिटारे खोल दिए, और काजू और अखरोट संभालो जो मनसा तने बोल दिए कि 25 मन मेहंदी ले लो, हमें जाणा सै तत्काल, रे लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। अब आगी रुक्मणी तेरी बारी। मेरी बारी के, मन्ने तो इसा लागे है, मनसा मल्ला अपनी पोती का ब्याह अपने दम पर ना करे, ये तो भाती ही करके जांगे ब्याह। हाँ, वो तो समय बताओगा। बाकी यो हरनंदी की दुरानी जिठानी अगड़ पड़ोसन सबका सामान ला रही है? सबका ले रही हूँ। के ला रही है, बता। सुन ले। बता। ओ 25 मण सोना ले लो। 25 मण सोना दे दिया, ये तीळ रेशमी कई हजार, मिर्च मसाले सब चीजां की, मिर्च मसाले सब चीजां की, जिनका लगा दिया बाजार। नरसी को कंगाल बतावे थे, न्यू बतला रे सब नर नार। नरसी को कंगाल बतावे थे, न्यू बतला रे सब नर नार। कि 25 मन सोना दे दिया। 25 मन का मतलब 10 क्विंटल। कि 25 मन सोना दे दिया, तीळ रेशमी कई हजार, मिर्च मसाले सब चीजें थी, जिनके लगा दिए बाजार। और भाई नरसी को कंगाल बतावें, यूं कहते आवें नर और नार। यो काले तक तो यो कंगाल था, मोड़ा था, बाबा जी था, फकीर था, यो किसा बाजार लगा दियो तो स्टॉल लगा दी। और क्या सामान दिया? अरे सुई धागे सुई धागे तुम ले लेओ, सुई धागे। कल एक बात और याद आ गई। हाँ। सुई धागे भी ले रहा हूँ। देख, तू भात भरण आया है, हरनंदी का भाई बन के आया, तो उस नाते तो भाई तेरी भी रिश्तेदारी होगी आड़े। हाँ। तो सुई धागे का जो हिसाब किताब है, मन्ने इसा लागे है, अक जो समधन है उसका पेटीकोट पाट रहे हो। हाँ, इसा भी हो सकता है, और इसा भी हो सकता है कि मनसा सेठ की धोती पाट रही हो। हाँ, कुछ भी हो सके है। हाँ। अरे सुई धागे तुम ले लेओ, यूं कृष्ण जी फरमाए, सुरमा स्याही देके ने सब नेग जोग वहां निपटाए। और रुक्मणी, वो भी दे दे। जो बुढ़िया के मंगाए थे, वो के करेगी, न्यू बता बुढ़ापे में। और सोने के, सोने के दो पत्थर ले लो, जो बड़ी समधन ने मंगवाए। सोने के दो पत्थर ले लो, जो बड़ी समधन ने मंगवाए। न्यू के सोने के दो पत्थर ले लो, जो बड़ी समधन ने लिखवाए। दो सोने के पत्थर भी दे दिए। और के लाई रुक्मणी? मैं वाए तो बात कहूँ, ये सारा खाण का, देण का, लेण का सब सामान भात में लिखवाया। जल्दी दे। यो मनसा मल भी करेगा कुछ? यो कुछ ना करे। अरे 25 मणे दाल दे दई, 25 मणे चावल दे दिया, 25 मणे दाल लगे हरनंदी का भात भरण नंदलाल रे, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। और कन्हैया, हाँ। अपने असली रोल में आ जा। हाँ। याड़े तू। हाँ। इसका भाती बनकर नहीं आया है। और? यहाँ तू नरसी सेठ का नौकर बनकर आया है। बिल्कुल। तो नरसी पे सारा सामान संभलवा दे। मतलब काम जो तने करता रहे। अच्छा। पर नाम नरसी का होना चाहिए। अरे नरसी का नाम? हाँ। नाम तने बेरा है कि भगतों के सहारे ते मेरा नाम चल रहा है, नहीं मेरे नाम ने कौन जाने? मतलब किसी आदमी का न्यू शक नहीं होना चाहिए कि हम कौन हैं। ना। अर भात किसने दिया है? ना, नरसी ने दिया। हाँ। हाँ, और ये जितने भी छोटे बड़े आए ना गांव के, सबका मान सम्मान करके जाना है। किसी की मान नहीं रह जा। हमारे ब्याह शादी में भात छोचक के समय जैसे तन्ने भी मिलेगी। माता बहन बेटियां, देवरानी जिठानी, यारे प्यारे रिश्तेदार सब इकट्ठे हो जाया करें। जैसे आज यहाँ इस धर्म महाकाज में माता सुरजो देवी को श्रद्धांजलि देने के लिए आए हैं, ऐसे ही भात ब्याह शादी में इकट्ठे हो जाए भात के समय, जो वहां मौजूद थे उनका मान सम्मान तो कन्हैया जी ने वही किया, लेकिन जो नहीं आए, क्योंकि गांव में कुछ ऐसे भी हैं जो घर का काम कर रहे हैं, गांव में कुछ ऐसे भी हैं जो अपनी दुकानों पर बैठे हैं, गांव में कुछ ऐसे भी जो अपने व्यापार मंडल का काम कर रहे हैं, उनका मान सम्मान उनके पास पहुंचाया कन्हैया ने। चौथी आखिरी कली में कैसे कैसे किसका मान सम्मान किया, क्या बताएं। ओ छोटा बड़ा कोई वहां ना हो, हो। और छोटा बड़ा कोई वहां ना, किसी चीज को ना तरसाया। अरे भात अनोखा दिया नरसी ने, सारा सिरसागढ़ हरसाया। अरे ऊपर को रुक्मणी, कर दूं काम? कर दे। कर दूं? कर दे, काम ने देखी जागी। तेरी इजाजत है? बिल्कुल। बात अच्छी लगे ताली बजा देना। अरे ऊपर को, अरे ऊपर को करी नजर श्याम ने तो सवा पहर सोना बरसाया। ऊपर को करी नजर श्याम ने, सवा पहर सोना बरसाया। भगवान ने ऊपर को नजर करी, आदेश दे दिया कि कर दो काम ने। जहां भात भर रहा था वहां तो एक कीली भी ना पड़ी, लेकिन जो भात भरने की जो सीमा से बाहर थे, वहां सोने की बरसात होने लगी। सवा पहर तक सोना बरसे। और क्या होया? अरे सोना कोई सकेरे घर पे, सोना कोई सकेरे घर पे, कोई सकेरे जाके घाट, पनहारी पनघट पे सकेरे, बनिया लोग सकेरे हाट। धोबी सोचे, धोबी न्यू सोचण लग गया कि रे घर भी सोना बरस रहा है और ओड़े घाट पे भी सोना बरस रहा होगा। घर के ने तो बाद में ले लिए, पहले घाट के ले ले। धोबी ने कहे, धोबण, अरे बालकां ने जल्दी ले चल घाट पे। धोबी और धोबण और बालक उछले उछले जहां घाट पे पहुंचे, घाट का सूना था। घाट पे ऐसी ऐसी पनिहारी पाणी भरने गई, उन्हें पाणी तै के मतलब, उन्हें तो घड़े ने अपना सोना झाड़्या और भर के और धर दो घड़ा ठा के चल पड़ी घर। कत्ती घाट साफ कर दिया। धोबी और धोबण बालकां समेत पहुंचा तो घाट बिल्कुल साफ, एक कील भी कोन्या। उधर धोबी कने, धोबण, यहाँ का तो लुट गया, चल घर के ले। पड़ोसियों ने बेरा पाट गया कि धोबी धोबण कोई भी कोन्या। पड़ोसी घरे झाड़ ले गए। अरे धोबी सोचे मैं घाट सकेरूं, सब ते दुगने हो जा ठाट। धोबी सोचे घाट सकेरूं, सब ते दुगने हो जा ठाट। और घर और घाट मिले खाली रे। हे रे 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 रे। घर और घाट मिले खाली रे, बैठी झाल रे, हरनंदी का भात भरण नंदलाल रे, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। भात भरण नंदलाल, भात भरण नंदलाल, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल, लगे हरनंदी का।